त जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमन ऐसे साग बनाए जात हन, जे ह बबा पुरखा मन नी खाए होही ह, अउ हमर साथ में बनाही मोर बड़े दई ह, ना बड़े दई, ना गे? का साग बनाबो? साग। का साग? No, no, no. बिरुल फूल का ना? बिरुल फूल। बिरुल फूल। हाँ, बिरुल। बिरुल फूल, हाँ। बिरुल फूल। तो संगवारी हो, बिरुल फूल में ज्यादातर हमन गांव में ना बड़े दई सेमी ला ओकर साथ में डालथन। हाँ। त एदे हमन तुमन ला पूरा वीडियो में बने रहिहा, आप मन ला दिखाबो कि एकर सब्जी कैसे बनाथे, वो अभी टोरत भी हन, ठीक है। त एदे आप मन देख सकत हा, ढेखरा दे हन ना बड़े दई एदे, अउ सेमी एदे हमन टोरत हन। ले ना टोर जल्दी। टोर दूंगा, अमराहूं त टोर। अमराहूं त तो टोरहूं कहात हे, देखत हे। पोट्ठा पोट्ठा को टोरना है संगवारी हो, ओखर बाद उसको उसनना पड़ेगा, ओखर बाद ढेटू में लिलाएगा, नहीं तो ऐसी मर जाएंगे। मर जाएंगे। मर जाए। बिल्कुल। मर जाएंगे। तो संगवारी, बिल्कुल एकदम बेहतरीन साग है, एकदम तइहा जमाना के तुमन ला दिखाहूँ मैं, पहली जो हमर दाई मन जो रांधे ना तइहा जमाना में, तेला बताहूँ, पूरा विधि ला बताही किसे रांधन। हाँ। अउ उसनबो ना बड़े दई, अभी बताओ ना गे। हाँ, हाँ। बताहूँ। तो बिल्कुल संगवारी हो, अभी बने रहा वीडियो में। अभी एदे सेमी टोरत हन, सेमी टोरे के बाद तुमन ला हमन लेके जाबो चूल्हा मेर अउ पूरा बताबो किसे किसे बनाना है, रांधना है, कूटना है, ठीक है। तो बहुत मजा आही संगवारी हो, बने रहा वीडियो में। संगवारी हो, सेमी जो है ऊपर ऊपर में फरा है, इसीलिए हम लोग को टोरने में बहुत दिक्कतों का सामना करना पड़ रहा है। तेखर दई देख सकते हो, टोरत हँव, टोरत हँव। फिर भी टोर रहे हैं अमर अमर के। हाँ। और वहाँ पे दे टोरत हँव। सेमी को ये देखो पुदक दिए हैं हम लोगों। हाँ। और संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमन आगी को एदे ऐसे करके बार रहे हैं पहले, और एदे सेमी ला बड़े दई ह पूरा, ना दई, का करत हस सेमी ला ते? सेमी ला टोरत हँव गा। टोरत हे, पूरा जो हवे ला छांटत हे, ओकर बाद का है पूरा अभी एदे कराही भी देख सकत हा, करिया कराही हमर, एदे और दू ठो पताल ढूरा है हमारे पास। ठीक है, तो दू ठी पताल डालबो। एमे का का डालबो बड़े दई? एमा? हाँ? मिर्चा, हरदी, हाँ। सब जाए डालबो। बिल्कुल संगवारी हो, बने रहिहा, बहुत एकदम शुरू से लास्ट तक हमन तुमन ला दिखाबो वीडियो में। अउ एकदम पुराना देसी तरीका से जो तइहा जमाना में बनात रही ना दई बाबा मन, वैसी टाइप के बनाही। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा मजा आही, बहुत इंटरेस्टिंग है। तो बिल्कुल वीडियो में बने रहिहा ना बड़े दई। आओ। आओ। संगवारी हो, आप लोग देख सकते हैं महतारी अउ पीला लोग कैसे जा रहे हैं। अउ बने बने जी, देख सकते हैं संगवारी, ये इसका लइका है, बहुत उपद्रव करता है, एक चटकन खाता है तो नहीं सुधरता है। चल तो लइका समझा दो ती। ले पर ये देखो संगवारी हो। No, no, no. संगवारी हो, आप मन देख सकत हा, आगी बर गया है और यहाँ पे हमन बहुत ज़्यादा सामान नहीं लेवन, पताल लेबो, और फोरना बस सिर्फ लहसुन है और बड़े दई हे पानी लानिस हे और सेमी ला पूरा छांट डारे हे। ओखर बाद एमन हमन ना दई पानी हाँ। ज़्यादा डाल देही का हाँ। सेमी? बस, ठीक है, बिल्कुल संगवारी हो, देखत रहा आप मन। एखर बाद ओला का करत हे, दे ऐसे करके मढ़ा देना है ना बड़े दई? संगवारी हो, आप मन देख सकत हा, यही ला कथे बिरुल फूल। बहुत झन मन नहीं जानत हे, त देख लो बढ़िया। अउ ये बिरुल फूल है, यही टाइम में मार्च, फरवरी मार्च में मिलथे यही टाइम में। अउ एला आप मन जंगल में ना बड़े दई, एला कहाँ ले टोरे थे? हाँ, जंगल में टोरे। जंगल ले टोरे हे संगवारी हो, अउ पूरा देखिया आप मन ला विधि बताही। अभी एला उसने बर सब ला डारत जात हे। मैं पहले सेमी ला डारिस हे, पानी ला डालिस हे, ओखर बाद में अभी जितना बिरुल फूल हे, ओला बढ़िया छाटाई करिस हे, छाटिस हे, निमेरे हे। उसके बाद देख सकते हो उसन रहे हैं। अउ अभी आप मन बने रहा वीडियो में, बहुत पूरा हमन दिखाबो सब चीज ला। मतलब डाल के एला का करबो, आगी में अभी पहले उसनना है ना बड़े दई? हाँ। केतुक टाइम तक उसनबो गे? एला उसनाही तहाँ उतारबो। हाँ, तहाँ उतारबो। केतका टाइम तक उसनबो त एला? बनेच बेर उसनहूँ। बनेच बेर उसनेंगे। मतलब, जब तक बढ़िया सुघर पेलपेला नहीं जाएगा, तब तक इसको उसनना है, है ना? समझ रहे हो ना हम लोग क्या बोल रहे हैं? संगवारी हो, आप मन देख सकत हा, बड़े दई ह बैठ गए हैं और चूल्हा में हम लोग का आगी जो है बर गए है और बिरुल फूल हमन उसने बर पूरा एमा डाल दे हन। एखर बाद में एला कितना टाइम तक उसनबो बड़े दई हम? बहुत बेर ले। बहुत बेर ले, एक दू महीना ले। हाँ, एक दू महीना। बिल्कुल संगवारी हो, तो जैसे नॉर्मली कुछ भी साग ला हमन रांधथन, तो फूल हर हरियर होही, हाँ। तहाँ उतारबो। ए हरियर होही त? हाँ। बिल्कुल संगवारी हो, अभी जो बिरुल फूल हमन जो ले हन ना, तेकर कलर ह थोड़ा सा गुलाबी टाइप के है, लेकिन बड़े दाई के कहना ये है कि जैसे ही ओहा हरा रंग के हो जाही ना, ओकर बाद हमन एला का करबो, उतार देबो ना बड़े दाई? उतार देबो। हाँ, तो संगवारी, बहुत ज़्यादा मजा आही बिरुल फूल के सब्जी। जेमन नई खाए होही या जेमन गाँव में होही, तेमन बिल्कुल हमन कमेंट करके बतावा, कौन कौन खा डारे हो, कौन नहीं खाए हा, तो बिल्कुल बताइए ना बड़े दाई। हाँ, बतावा। हाँ। बतावा। हाँ, एला उसन के, हाँ। एला, एदे फेर धोबो पानी म। एला? हाँ। इतोन? त कसइन लागही। कसइन लागही, बिल्कुल संगवारी हो, एला जइसे उसनबो, ओकर बाद फेर पानी म धोबो, नहीं तो एक कसर कसर लागही ना, कसरइन लागेगा। कसरइन लागही। तो बिल्कुल संगवारी, इस बात पे आप लोग को ध्यान देना है। अगर बिरहुल फूल पहली बार बना रहे हो अपने बबा पुरखा में ना, बड़े दाई, हाँ। तो आप लोग भी वैसी बनाइएगा, जैसे हमारे बड़े दाई बताथे संगवारी। बने रहा वीडियो में, बहुत ज्यादा मजा ही नहीं है, है ना जी? हाँ। तो देख सकते हो, डांग कस कतका लंबा है फूकनी, इसी में फूकेंगे तो बरेगा। क्या आपने कभी फूकनी फूका है? बिल्कुल संगवारी हो, कमेंट करके बताइए। बिरहुल फूल ह कहाँ मिलथे बड़े दाई? जंगल म। जंगल म? हाँ। अउ केतका टीप टीप म रथे ह? टीप टीप, छोटे या कस रथे। किसे? मुनगा कस। हाँ। ओकर गाँव का पेड़ है। पेड़ ह उसने रथे? हाँ। हाँ। अउ ओला किसे किसे रांधथे अउ? ओला रांधथे, बढ़िया सुघर। त सेमी म अउ का रांधथे? सेमी म तो रांधथे कि अउ कुछ या म रांधथे? सेमी म रांधे, हिरवा म रांधे। संगवारी हो, आगी कुहरा रहा है, आप देख सकते हैं, और ये तो भंग भंग आ गया है। बड़े दाई, पहिली बिरहुल फूल ला ते कोन जमाना के खात आत हे, तेला बता दे थोड़ा। बहुत दिन के गा। कहू ले? हम बहुत दिन के खात हन, मोरा म जान। मोरा म? मोरा घेर के। हाँ, हाँ। अउ का म टोरस? उहिच म टोरन। त बेंदरा भलुवा नी भेंटस, जास त? हाँ, बेंदरा भलुवा ठिकाना नहीं। हाँ। निकले। हाँ, त तोला मौसी एक एक छांट दे, नी चावे। छांट दे। हाँ, संगवारी हो, ये बेंदरा भलुवा के मौसी है, देख सकते हो, मेरे बड़े दाई है, है ना? तो वहाँ पे बेंदरा भलुआ लोग इनको छोड़ देते थे, तो बने सुघर जो मोरा रहता है ना, उसमें ये अल्होर के ले आती थी और रांध के खाती थी, हाँ। है ना? तो ऐसे ऐसे कहानी है संगवारी हो। अउ जंगल में अउ का का भाजी काही मिलथे त बड़े दाई, एखर अलावा अउ कुछ भाजी ले जाबे त? पुटू मिलथे। हाँ। अउ कुर्रू पाका सब जात मिलथे का जंगल में। अउ ढाई भाजी भी तो रथे ना? ढाई भाजी रथे। हाँ। ओही ढाई भाजी संगवारी हो, बहुत झन नहीं जानत ओला ले आनथे। हाँ? ओला ले आनथे, तहाँ चैन डारथे, तहाँ ओला उसन डारथे, उसन के रांधथे। काला? याला। ढाई? ढाई ला। तो ओह तो खट्टा म रांधबे त ठीक रथे, खजवाथे तो। खट्टा म रांधथे ओला। हाँ, हाँ, हाँ। बिल्कुल संगवारी हो, आप मन ल बता तो, ढाई भाजी जो रथे जंगल म रथे, वो थोड़ा सा खजवाथे भी ना बड़े दाई, अगर ओला ये नहीं छीलबे त, ओला छील के ना बढ़िया सुघर ओला काटथे, ये टाइप रथे, और खेड़हा टाइप के रथे। और बहुत झन खाए होही और कई झन नहीं खाए होही, लेकिन अभी जब आही वो कौन टाइम में आथे बड़े दाई? पुटू ही निकलथे ते घानी। हाँ, जब पुटू निकलता है उसी टाइम में ढाई भाजी मिलता है। बिल्कुल संगवारी हो, भाई, ढाई। हाँ, ये सब संगवारी हो देख सकते हो कैसे डबक रहा है ना बड़े दाई, देखा धरी धरी है, बढ़िया सुघर डबक रहा है, है ना? तो जैसे ही डबकेगा तो जो हमारे जो पीला पीला जो हवे ना, ये का बोलथे जी? ये देखो, आत हूँ। लाल कलर के जो हवे ना, ते पूरा हरियर हो जाही, उसके बाद पूरा रंग छूट जाएगा, छट जाएगा। ओखर बाद हम लोग इसको उतार देंगे ना बड़े दाई। अभी में नून वगैरह हम लोग कुछ नहीं डाले हैं, अभी सिर्फ ये उसना रहा है। और उसना रहा है तो बीच बीच में बड़े दाई उसमें चम्मच को चला रही है, देख सकते हो गाइस। बहुत बढ़िया सब्जी बनही, आप मन बने रहा संगवारी हो। बिल्कुल मेरे को कुहरा रहा है, रो रहा हूँ आप लोग के सामने, देख सकते हो ना बड़े दाई। संगवारी हो देख सकत हे ला, थोड़ा सा हम लोग चेक कर रहे हैं ना बड़े दाई, चिमक के उसको देख रहे हैं कि उसना है कि नहीं करके। और थोड़ा सा और बचा है संगवारी हो, तेखर दाई, उसके बाद हम लोग इसको उतार देंगे। अभी पूरा नहीं उसनाया है, चिम्मर चिम्मर दिख रहा है। बढ़िया उसन जाएगा तो हम लोग इसको उतारेंगे। आप लोग देखते रहिए पूरा वीडियो, हमन बताएंगे आप लोग को कि कैसे कैसे रांधना है। अब बड़े दाई ना, बड़े दाई, हाँ। पूरा बताबे ना? पूरा बताओ। बिल्कुल संगवारी हो, तो देख सकत हमर तइहा जमाना के साग संगवारी हो, एकदम बहुत ज्यादा तेल फूल नहीं लगे पहिली के ना बड़े दाई, पहिली ज्यादा तेल नहीं लगाए ना, तेल नहीं डाले मा। ज्यादा तेल। काबर? पहिली के नहीं लगाए गा। हाँ। बिन तेल फूल के रांधे। डबका? डबका। हाँ। ओ, मुनगा भाजी ह बिकट मिठाए। कइसे रांधे मुनगा भाजी मन ला भी? मुनगा भाजी ला पानी म रांधे। मुनगा भाजी ला पानी म? हाँ। कइसे बनाए पानी म? पानी म अइसे डाल दे। फिर? अतकान पानी करे। हाँ। तहाँ ले वो तेल कस नहीं गा? हाँ, हाँ, हाँ। तेल कस तहाँ ओइर दे मुनगा भाजी ला। पानी म? पानी म। हाँ। तहाँ ओला खोदें। हाँ, हाँ। बरोबर। हाँ। नून काही करके। हाँ। तहाँ उतार दे। अउ मिर्चा काही? मिर्चा काही। अउ फोरना नहीं दे पहिली? ओ, फोरना कहाँ के? कुछ नहीं दे फोरना पहिली। कुछ नहीं दे। संगवारी हो, देख सकत ह, तइहा जमाना में पूरा पानी से ही साग रांधे। अउ अब तो तेल बिना आदमी मन खाए नहीं, बड़े दई नहीं। नहीं खाए। पहले संगवारी हो, आप मन देखत हा, बिरहुल फूल उसना गया है, आप लोग देख सकते हो। और हम लोग एमा ज्यादा फोरना, का का फोरना देबो बड़े दई एमा? लहसुन, मिर्चा। अउ? बद्दू। बद्दू। बिल्कुल संगवारी हो, इसमें हम लोग ज्यादा फोरना नहीं डालेंगे। लहसुन और मिर्चा ना बड़े दई? पहचान। बिल्कुल संगवारी, देख रहे हो, मैं भात साग रंधवाने आया हूँ, मेरे को चनवा रहे हैं। आप बारो आगी को। संगवारी हो, हमन सिर्फ पताल दो ठन डालत हन एमा, उ का डालत हन बड़े दई? आई? अब का डालबो मा? बस पताल। पताल। बस। बस। तो पूरा उसना गया है और हम लोग ये झारा चेटवा में इसको का करत हन गी? एला हेरत हन ओ, इहा ले करइहा ले। करइहा ले हेरत हन। चलो संग उसना गया है तो उसको गिर रहा है, हेर रहा है। तरी में कैसे उपला रहा है? और ये देख सकते हो पूरा गिरा गया है। और आप मतलब पूरा दिखाहूँ, जब गिरा गए तो ओकर कलर बहुत ज्यादा हरा हो गए। पहले हम देखें तो ओकर बिरहुल फूल के कलर ह लाल रहिसे ना, अब पूरा ओकर कलर पूरा चेंज होके का हो गया, हरा हो गया। आप मन देख सकत ह, दिखाहूँ आप मन ल, जैसे पूरा गिरा जाही ना ओकर बाद में दिखा। तो संगवारी हो, फाइनली आप मन ल मैं कलर दिखाना चाहूँ, थोड़ा सा ये सामने लावा। ये हरे ओकर कलर। पहले हमन देखेन कि बिरहुल फूल के जो रंग रहिस, ते लाल रहिस, गुलाबी थोड़ा हल्का दिखत रहिस, लेकिन जैसे पूरा उसना जाही, देख सकत ह आप मन, तो ओकर कलर ह पूरा हरा हो जाही, है ना बड़े दई? हाँ। इसने होना चाहिए, आप मन देख सकत ह, हाँ, बिरहुल फूल ऐसे, है ना? तो ऐसे करके आप मन ला भी बनाना है, जब भी चालू करिए बनाए ला, ठीक है जी। और बने रहा वीडियो में, पूरा हमन प्रोसेस ला दिखाबो तुमन ला। चल, और ऐसे बढ़िया सुगर गिरो हो, गिरना है उसको, मत हाथ में मत, नहीं तो जर जाएगी। बिल्कुल एकदम मस्त हो गया। और ये पानी को हम लोग फेंकेंगे गाइस। उसके बाद हमें दे लहसुन और जो पताल है और मिर्चा है जो फोरना देना है, कम से कम तेल वगैरह, और पूरा हमन दिखाबो तुमन ला, बिल्कुल वीडियो में बने रहा। संगवारी हो, आप मन देख सकत ह, जैसे ही ओला उबाले हन, उसनाए हन, ओकर बाद फिर दोबारा पानी लेके बड़े दई ह ओला धोवत हे। इसे धोए ले का होथे बड़े दई ओला? कसाइन लागथे। कसाइन ह सब निकल जाथे ओकर। बिल्कुल संगवारी हो, देख सकत ह, ओला बढ़िया सुगर पानी में फिर से धोवत हे दोबारा, ताकि ओकर जो कच्चापन रथे ना भाजी, ये फूल मा, ते सब ह निकल जाए और बढ़िया लगे ना बड़े दई? हाँ। हाँ। ये पूरा बढ़िया सुघर ले। के बार धोना रथे ला? बस एक बार। एक बार, बिल्कुल संगवारी हो, एक बार अच्छे से ओला धो दिया, धोए के बाद और बढ़िया सुगर चिमक के, है ना? हाँ। रुक। दतके के समाला ले डारी हे संगवारी हो, ज्यादा से ज्यादा देखे पताल लेबो, हम लहसुन लेबो, वो दे मिर्चा अगर हरा वाला है त हरा वाला, नहीं तो फिर तुमन सुखरी वाला मिर्चा भी डाल दिया। तैसे करके भक ले तेल ला, कितना डालना है बड़े दई? थोड़कन। तैसे करके थोड़कन तेल ला डाल दिया जी, है ना जी? बढ़िया जी, एकदम नाम मात्र डाले बड़े दई, अपन देख सकत ह संगवारी हो। और ओकर बाद ये दे लहसुन है, तो फोरना अभी तो नहीं आए है तेल ह बड़े दई। आहे। बिल्कुल संगवारी हो, जैसे तेल गरम हो जाही, ओकर बाद ओला सब फोरना ल डाल देही। संगवारी हो, देख सकत ह, मिर्चा ला भी हाथ से ऐसे टूक टूक के बढ़िया सुगर खोट के एमा डाल दे ना बड़े दई। और आप मन देख सकत ह, बढ़िया सुगर फोरना मिर्चा डालत हो। हाँ, देख सकत ह, पहली जमाना में हाथे से ही कूटे, अभी तो दुनिया भर के चम्मच, हाथी, यार, वो का बोलथे, चम्मच कहीं कुछ, चम्मच नहीं संगवारी हो, चाकू वगैरह, हंसिया हो गए, एमा चानथे। पहले हाथे में ऐसे करके किया करे ना बड़े दई? हाँ। संगवारी हो, तेल छिटक रहा है। आप मन देख सकत ह, बहुत ही अच्छा जात हे सब्जी ह, एकदम कम से कम मात्रा में, और बढ़िया से चम्मच चलात हे और तेल छिटक रहा है थोड़ा थोड़ा, इसलिए मैं घूंच गया हूँ। तेल बहुत कम डालथे ना बड़े दई एमा? काबर तेल ज्यादा नहीं डाले? हाँ? काबर डालही एमा भाजी मा? काबर डालही एमा भाजी मा? नहीं डालेगा। बिल्कुल संगवारी हो, बहुत कम मात्रा में तेल डालना रहथे। और पताल जैसे करके जमो ला डाल दिया जी, देख सकत ह। जैसे ही बढ़िया सब ह चुर गिस ना फोरना, ओकर बाद पताल ला डाले हो ना, चम्मच चलात हे बड़े दई, देख सकत ह संगवारी हो। तो बहुत अच्छा रेसिपी है संगवारी हो। छत्तीसगढ़ में ये सब चीज़ बहुत कम देखे ला मिलथे। बिरहुल फूल में तो जहाँ तक मोला लगथे बहुत झन नहीं जानत होही, लेकिन ये वीडियो के माध्यम से बहुत संगवारी मन जानही। बढ़िया सुघर देख सकत हो संगवारी हो, पताल भी पेलपेला गए है, आप लोग देख सकते हैं। चम्मच चलात हे बड़े दई हा, और आगी जो है हमर बढ़िया सुघर भंगभंगात हे, और बहुत ही धीमे धीमा आंच में ना बड़े दई, एकदम भंगभंगवाना नहीं आगी ला। हाँ। के काबर नहीं भंगभंगवाना है? जर जाथे। संगवारी हो, जर जाथे बिल्कुल। तेखर ले बहुत कम धीमा आंच में रांधना है। संगवारी हो, देख सकत है, जैसे ही पूरा पताल बढ़िया सुघर पेलपेला गया, पेचक गया, पताल में बढ़िया जैसे करके डार दिया जी। तो जतना बिरहुल फूल रहिस हे, सेमी रहिस हे संगवारी हो, जो धो धा के रखे रहेन और ओकर बाद लास्ट में ऐसे करके पताल के बाद डाले हन, आप मन देख सकत हव। सब्बो ला डाल दे हन, ऐसे करके ना बड़। बिल्कुल संगवारी हो, आप मन देख सकत ह, जैसे ही सब्जी ये होइस हे, ओकर बाद हमन ओमा चम्मच चलात हन, अउ जो पताल ह नहीं चुरे रही, तेला बड़े दई ह चम्मच में, चेटवा में, झारा कलछुल में, आप मन देख सकत ह, बढ़िया सुघर ला सरबेटत हे। एकर बाद ओकर बहुत ही अच्छा से ओकर जो भीन जही, मतलब एक तरीका से सब्जी में सब ओकर पताल ह जो है, वो बिरहुल फूल में सब चल दे रही। ना बड़े दई। अरे मत गोठियाए कर जी, ओमा आ जाथे सबके, हाँ, एकरे ला लेना है। तो नून ला संगवारी आप मन देखे, पुरपुरवाए हन। पताल ला पहिली डारे ना बड़े दई। पुरपुरवात हो आज। हाँ। हल्दी। हाँ। भल्लक ले पानी डार दिए है जी, बहुत ज्यादा पानी नहीं डालना है, गोह गोट ले ना बड़े दई। ये दे संगवारी हो, देख सकत ह, पहिली के एकदम तइहा जमाना के विधि ए, जो जैसे बनात रहेन हमन, वैसे दिखात हन आप मन ला। और स्पेशली आप मन देख सकत ह, बड़े दई बनात हे, जो एकदम एमन पुराना जमाना के रांधत आत हे, कूटत, पूरा सब चीज ला जानत हे, तेकर वजह से एमन से मैं चाहत हो कि अपन तरीका से जैसे बनात रहिस हे, जेमा कोई छेड़छाड़ नहीं है, जैसे पहिली बनात रहिन हे, जो खात आत रहिन तइहा जमाना के, वैसे बनात हे। आप मन देख सकत हो, बिरहुल फूल के ही साग है, है ना जी। संगवारी हो, आप मन देख सकत हो, साग कतका सुघर डपडपा रहा है, डबक रहा है, देख सकते हो आप लोग, पूरा बुड़बुड़ बुड़बुड़ कर रहा है। उसके बाद क्या है, हमारा साग बढ़िया जो सुघर तैयार हो जाएगा। आएगा। तरोई के भाजी ला? तरोई, डोड़का। हाँ। अउ सब जात खाए। भाजी ला? हाँ, भाजी, सुनसुनिया भाजी खा, हाँ। केना भाजी खा, हाँ। सब जात। हाँ, बिल्कुल संगवारी हो, कई झन ला ये भी नहीं पता रही, तरोई भाजी ला, डोड़का भाजी भी ला खाए हे मनो जमाना में। अभी कही त, अभी खात हन कदी है त भाई गे, मन का का ला खाथे कदी। का का ला खाथे। का का ला खाथे कही नहीं। हाँ। अउ तुमन खात आए है त देखत है भाई गांव देहात में। हाँ। नहीं? हाँ। तो तुमन खात है कि अभी के डेट में डोड़का भाजी, तरोई भाजी ला? ना, बड़े दई पूछ तो तुमन खइहा का तो? तुमन खइहा डोड़का भाजी? बतावा तो कन। बतावा तो। बतावा ना। बतावा ना। बतावा ना। काबर चुपे रथा? काबर चुपे रथा? साग बढ़िया सुघर चुर गया है और ये बड़े दई उतारत हे। ले बड़े दई उतार। ले बढ़िया सुघर उतार में तोर गोड़ म कांटा झिन गड़े। नहीं, हमर चैनल अभी तक जेमन सब्सक्राइब नहीं करे तो बिल्कुल कर लिया। सब्सक्राइब कर लिहा के दे। हाँ। सब्सक्राइब कर लिहा का ना? कर रही हाँ। संगवारी हो, जतना जन वीडियो देखत हो, एक घाव का तो नहीं जानो का मैं। ले। नहीं जानो मैं। सब्सक्राइब तो के दे। हाँ? सब्सक्राइब के दे। सब्सक्राइब। हाँ, साग फाइनली तैयार हो गए। आप मन देख सकत ह, बिरहुल फूल के साग है और एदे मैं थोड़ा चीखे जात हो, आप मन ला खा के बताहूँ कैसे लगत है करके, है ना? तो बिल्कुल बने रहा। और तुम मन ला एक कटोरा जा रहा है संगवारी। संगवारी हो, सच बताओ आप मन ला, महूँ पहली बार खात हो बिरहुल ला, लेकिन पता नहीं रही कि इतना सुंदर लगता है। कम से कम तेल में बहुत अच्छा लगे संगवारी हो, बहुत बढ़िया लगे बड़े दई, अति सुंदर लगे सब्जी। हाँ। तहूँ खा के देख। तो संगवारी हो, जे जे संगी मन अभी तक बिरहुल फूल नहीं खाए हैं, आप मन के गांव देहात में मिला तो बिल्कुल एक बार ट्राई करा। दई ह जैसे बताए, बड़े दई उसने रांधे, कोई तेल फूल ज्यादा नहीं चाहिए आप मन ला, कम से कम सामान में बन जाही। और आप मन खा के हमन ला बताइए कैसे लगिस तेला। तोला कैसे लागिस बड़े दई, ले तो खा के बता। बढ़िया लागिस। ले ना खा, खाई चले। खा डारे, बढ़िया लागिस मोला। बिल्कुल संगवारी हो, खा डारे। तो जय जोहार संगवारी हो, फाइनली बिरहुल के साग बन के तैयार हो गए जी। त बड़े दई ह मोला एक कटोरी साग दे थे संगवारी हो, त बड़े दई दे मोला साग ला। अलगा हा बेटा, अलगा। बिल्कुल, बिल्कुल संगवारी हो, तो हाँ। बहुत बहुत धन्यवाद बड़े दाई, साग दे मोला एक कटोरी। संगवारी हो तो बिल्कुल हमर चैनल जाके पूरा वीडियो देखिहा, बहुत मजा आही आप ला पूरा लास्ट तक। हाँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ कह दे बड़े दाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, बिल्कुल। हैप्पी बर्थडे बड़े दाई। ले, लेना का? बस खेला रहे। देखा कितना सुंदर लगिस हे हमर बिरहू फूल के साग के। जहाँ तक आप नहीं देखे हो, जाके देखिहा, बड़े दाई ह रांध के दिखाइस हे पूरा। हमर जो तइहा जमाना में रहिस हे, तेला पूरा शुरू से लास्ट तक आप मन देखिहा। और चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल लंकेश यादव ऑफिशियल ला जाके सब्सक्राइब कर लिहा जी, है ना जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।